जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ प्रभु। हे हटिया ठाकुर, हे नीलांचलिया बनमालिया, हे जगा कालिया, तोर माया को 33 कोटी देवगण अगचर मु बा छार पागल किपरि जानी। हे जगन्नाथ, आमे छतिया ग्राम को टिके जीवा जगन्नाथ। भक्त मान को किछि आपणकर शून्य पोथी किछि सुणैबा, भक्त माने शुणिकी उपकृत हूँ। हे जगन्नाथ, तमें तो समतिक ब्रह्मरे लीला करिपार, समतिक ब्रह्म कथा आत्मा कथा समस्ते जानीपार। हे जगन्नाथ, तमें धन्य, तमें बहुत धन माने दयाल ठाकुर। हे दयामय ठाकुर, बहुत दयाल, भक्त पागल, भक्त बसळ, भक्तर हरि। छतिया ग्राम रे आपण जाहिंकी हे जगन्नाथ मु शुणिची हाड़ीदासंकर मालिकारे आपण कुआडे भक्त पालिबे, भक्त पालिबे, संत को पालिबे, ये दुष्ट को संहार करिवे। कौन ता समय है नहीं? लोके पा खलबल हेलेनी ठाकुरे, लोके हेलेनी खलबल। प्रभु देश हेलानी मोर टलमल। प्रभु टिके कान डेरी शुण। हे ठाकुर, तमें कौन मौन होइकी बसी जाऊच? ये भक्त माने केते आकुल बिकुल होइकी सारा ब्रह्मांड भ्रमुचंती। प्रभु केउठु नुचिचंती? आमको भक्त रूप में जन्म देले प्रभु कहती केहू जगार गुप्तरे नुचिकी नीला करुचंती। प्रभु केबे आसिक आमको दर्शन देवे? भक्त माने खोजुचंती प्रभु तांको दर्शन दिए। हे कलकी राम, केहू जगार तेमे अछ? तम नाम किस? तम काम किस? तमे किस? तमे कली रे विष होइकी आसीच। विश्वर ब्रह्मांड निराकार ठाकुर, सबु भांगी तुटी नारखार कर दौच। हे निराकार बड़ ठाकुर, तम माया अगचर 33 कोटी देवगण तम आज्ञा रे डरंती। हे ठाकुर, मुबा कौन जानी आपण को जनईबी। हे भक्त माने जतिकी मते शून्यवाणी होउची। हे अच्युत कहउचंती मु तो पाठ साठ पढ़ी ना, से आपण मान को शुणाऊँगी। आपण मैंने जदि शुणवे भल लगे तेबे ये चैनल रे आपण माने लाइक करिवे। जय जगन्नाथ स्वामी, जय अंतर्जामी। हे प्रभु, ये छतिया रे भक्त पालिबे आपण लिखिचंती। केते केते जिनिस लिखाई जे सियालदा रे पागल इंजिन अच्छी। से पागल इंजिन आसीबो बहिरी स्टेशन देकी। सेठी भीम, अर्जुन, नकुल चौद्वार अच्छी। से इंजिन की माने जतबले छतिया ऋषि आसिकी नेकी दारू को जीवे, सेतबले भीम गदा पहाड़ रे से इंजिन की भांगी दब। सेतबले ठाकुर अंतर्ध्यान हो जाए छतिया रे पूजा पाइबे। मु एटा भी सुनिची ठाकुर आपण मालिकारे, गुप्त मालिकारे, हाड़ीदासंक मालिकारे भी लिखा है जे ठाकुर अंतर्धान हे बेलो जाई फूलो छतिया रे मूलक। लो जाई फूल छतिया रे जे मूलक। से धनिया पहाड़ रे प्रभु धन रखिथे। सेठी भक्त मानू कली शेष बेले पालिबे। ए मेर्छ को संहार करिवे। ये सृष्टि की पुणी सृजना करिवे। आउरी थरे नुआ सृजना हब, अनंत जुग हब। ये मेर्छ माने आपे आपे सब मृत्यु हो जिवे, नारखार हो जिवे, शून्य ब्रह्म हो जिवे, ये कंगाल हो जिवे, लक्ष्मी छड़ा हो जिवे, विष्णु हरा हो जिवे, पागल हो जिवे। एगुड़ाक राक्षस हो गले। रावण कही राम को गोटे कथा कहले, हे राम, मु स्वर्ग को सीढ़ी बांधिया को चेष्टा करी लेकिन हारीगली। मो आशा आशा सेमती रहीगला। हे राम, तू जा करू आगुरी कहबू नहीं, करी साइले कहबू नहीं तो तू हारिबू। कली जुगरे गोटे रावण होते बोली तू मते मारिदेलु सीना। कली रे मु कोटी कोटी रावण हेबी। तथापि सेठी राम कहिचंती, हे रावण, कोटी कोटी रावण हेले मु गोटी गोटी रावण को मारी मारी जीवी। मु गोटी खेलिबी कली जुगरे। मु दर्शन मोर रूप बेक किछि नथब। खंडिया ठाकुर होइकी पुरी श्रीक्षेत्र में बसी थेबी, हाथ गोड़ नथब। भक्त माने उठई पकई मते खेलुथे कंडे बेलिया कली रे। तेणु सेठी मु नीलांचल नीला करुथेबी। हे भक्तगण, जो दिन मु नीलांचल छाड़देवी तम ओडिशा छाड़देवी। जो दिन मु नीलांचल रक्त नदी करदेवी
ସେଇଦିନ ମୁଁ ପଳେଇବି। ସେଇଦିନ ମୋ ବ୍ରହ୍ମ ଓଡ଼ିଶାରୁ ପଳେଇବ। ଏ ଓଡ଼ିଶା ଜଳରେ ବୁଡ଼ିଯିବ। ହେ ଠାକୁରେ, ତମେ ଏତେ ବଡ଼ ସପନ କାହିଁକି ନେଇଛ? ତମ ଭକ୍ତକୁ କ'ଣ ଓଡ଼ିଶା ଭିତରେ ରଖିବ ନାହିଁ? ଏ ଓଡ଼ିଶାକୁ ଛାଡ଼ି ପଳେଇବ ସତରେ? ନାଇଁ, ଭୁଲ ହେଇଯିବ। ଭକ୍ତ ପାଇଁ ପାରା ଯୁଗ ଯୁଗ ତମେ ଅବତାର ପୁରୁଷ ଅବତାର ହଉଛ। ପୁଣି କଳିରେ କହିଛ ଗୋଡ଼ ହାତ ନାଗିବ, ମୁଁ ମେର୍ଛଙ୍କୁ ସଂହାର କରିବି, ସନ୍ତକୁ ପାଳିବି। ସତେ କି ଠାକୁର, ଏ ବେନି ନୟନରେ ମୁଁ ଦେଖିବି? କାହିଁ ମୋତେ ବିଶ୍ୱାସ ହଉନାହିଁ। ଦେଖିବି ପ୍ରଭୁ ତମ କୃପା କ'ଣ? ତୁମ୍ଭ ଆଜ୍ଞା କେ ଜାଣିବ ହେ ପ୍ରଭୁ, ହେ ଚକା ଡୋଳା ମତେ କୁହ। ଦୟାର ତୁଳସୀ ଦୟାର ବନ୍ଧୁ, ହେ ଦୟା ସାଗର ପ୍ରଭୁରେ ମୋ ଅନନ୍ତ ସୁଅରେ ସୁଅ। ତୁମ ପାଦ ସେବା କରିବି କିବା, ଆଉ କିସ ସେବା ଅଛି ମୋର? ଅନ୍ୟ ଗତି ନାହିଁ ରେ ଜଗ ବନ୍ଧୁ, ଜଗନ୍ନାଥ ଯାର ପୁରୀ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରେ ନୀଳା ଯାହାର। 33 କୋଟି ଦେବଗଣ ଯାର ଆଜ୍ଞାରେ ଚଳନ୍ତି ପ୍ରତିମା। ଜହିଁ ଭକତଙ୍କର ଦେ ସୀମା। ନୀଳ ସାଗରରେ ନୀଳାକର ପ୍ରଭୁ, ହେ ନୀଳାନ୍ଦି ବିହାରୀ ଜଗା। ନୀଳ ମାଧବ ନାମରେ ଲାଗିଛି ଏ କାଳ ପଘା। ପୁରୀ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରେ ବସି ଉଡ଼ାଉ ନୀଳ ଚକ୍ରରେ ବାନା। ଭକତ ମାନଙ୍କୁ ଡାକି ଦେ ଦଉରେ ତୁ ଦାନା କଣା। ଚାରିଆଡ଼େ ତୋର ନାମରେ ବିଖ୍ୟାତ ହଉ ଅଛି କଳିରେ ଦେଖ। ଏ କଳଙ୍କି ମାଳିକା ଲେଖରେ ଅଚ୍ୟୁତ ପଦ୍ମ ବନ ମୋ ଦେଖ। ଗୁପ୍ତ ବୃନ୍ଦାବନ ପଦ୍ମ ବନରେ ଚିତ୍ର ତୋଳା ନଦୀ ବହୁଛି। ତହିଁରେ ମୋ ଗାଦି ନିରାକାରରେ ଅଚ୍ୟୁତ ଗୁପ୍ତ ରୂପେ ପୂଜା ପାଉଛି। ଏ ଗୁପ୍ତ କଥା ମୋ କାହୁଁ ଜାଣିବେ ଭକତ ମୋ ସାର। ଯାର ନାମ କଳିରେ ଅନନ୍ତ ପଚାର, ପ୍ରଭୁ ହେ ନିରାକାର। ଆକାର ବିକାର ନାହିଁ ରେ ସରକାର, ହେବେ ଅନନ୍ତ। ଆଦି ଅନ୍ତ ଯାର ନାହିଁ ରେ ଅଚ୍ୟୁତ, ଶୁଣ ହେ ସାଧୁ ସନ୍ଥ। ମୁଁ ବାକିସ ଗାଇବି ଗୀତରେ ଅଚ୍ୟୁତ, କୋଟି କୋଟି ଗ୍ରନ୍ଥ ଲେଖି ଜଣା ଯାହାର। ଶୂନ୍ୟରୁ ବାଣୀ ଆସେ ରେ ଲେଖିଲେ ଅଚ୍ୟୁତ ପାମର। ହାଡ଼ିଆ କମାର ନାମରେ ଜନ୍ମିଲ, ଛତିଆ ବଟରେ ଯାଇ। ଅମରାବତୀ ବର ପାଇଲ ପାଗଳ, ଗରିବ ତୁମ୍ଭେ ଯେ ହୋଇ। କଳିରେ ଯିବେ ବୋଲି ଆଜ୍ଞା ଦେଲେ ରେ ଜଗନ୍ନାଥ, କଳି ଶେଷର ବେଳ। ହାଡ଼ିଆ ମୁଁ ଯିବି ଛତିଆ, ସେଠିକି ବେଳେରେ ଖୋଜା ହେବ ମୋ ପାଗଳ ରେଳ। ବହିରି ପେସନ କାଢ଼ିବି ଷ୍ଟେସନେ, ଯିବି କାଳେ ଓଲେଇ। ଫସ ଫସ ଧୂଆଁ ଛାଡ଼ିବି ମୁଇଁରେ, ପାଗଳ ସାଧୁ ବୋଲେଇ। ଗଳାରେ ମୁଇଁ ଥିବି ରେ ବନ୍ଧୁ, ଦୟାର ତୁଳସୀ ଝୁଲାଇ।
ଚିତା ପଇତା ସାଙ୍ଗରେ ମାତାଲୋ ବିମଳା ଫୁଲେଇ ତା ସାଙ୍ଗେ ଭୋଗ ଦିଅଲୋ ଯୋଗ ମାୟା କାନ୍ତାନି ଚିର୍ଗୁଣି ଡଙ୍କୁନି ମାନେ ଖପର ପୁରିବ କହୁଛି ସେ ସ୍ଥାନେ ସ୍ଥାନେ ଷୋଳମଣ୍ଡଳ ନୀଳାମ ହୋଇବ ଏକା କ୍ଷରରେ କେବେ ଅଚ୍ୟୁତ ଆଉ ନାଇଁ ବେଳ ନାଇଁ ରେ ଅଚ୍ୟୁତ ଏ ମାନବ ହେଲେଣି ଭୂତ ଘୋଡ଼ା ପରି ଏ ମାନବ ହେଲେ ରେ ଆଉ ନ ମାନିଲେ ଧର୍ମ କି ଗନ୍ତ ନିନ୍ଦା ଗାଳି ଦେଲେ ଦେଖ ଏ ଠାକୁର କାନ୍ଦିଲେ ତୁମ ଭକ୍ତ ଏ ସନ୍ତ କବି ଚତୁରାଜେ ହାରିଲେ ଅଚ୍ୟୁତ ମୁଁ କରିବି କିସ ସାଧୁ ହୋଇ ମୁଇଁ ବଞ୍ଚିବି ପ୍ରଭୁ ମୁଁ କାଦମ୍ବରୀ ସାଙ୍ଗେ ପିରେ ବିଷ ଅଳିଆ କଚଡ଼ାରେ ବସିରେ ଅଚ୍ୟୁତ ମୁଁ କାନ୍ଦୁଛି ଏକା ମାଳିକାରେ ଲେଖିଲ ଭକ୍ତ ଜନ୍ମିରେ ଅଡ଼ଙ୍ଗେ ବେନୁ ପାଗଳ ଏକା ରେ ପଞ୍ଚ ସଖା ତୁମେ ଓଡ଼ିଶାରେ ଯାଇ ଦିଅରେ ମୋ ଭକ୍ତ ବେଣୁଧରକୁ ଦେଖା ମୁଣ୍ଡରେ ବାନ୍ଧି ଥିବରେ ଟେକା ନାରୀ ବେଶ ଯାହାର ପାଦ ରଙ୍ଗାଇ ଥିବରେ ଅଚ୍ୟୁତ ଯାର ନାଇଁ ଆହାର ଭୋକ ଶୋଷ ଉଡ଼ି ଯାଏ ରେ ଭକ୍ତ ବସଳ ପାଗଳ ଭକ୍ତ ଦେଖିଲେ ଆନନ୍ଦିତ ହୁଅନ୍ତି ମୋରି ବେନୁ ଠାକୁର ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ମୋ ନଡ଼ିଆ ଦାସିଆ ହାତରୁ ନେଇ ଚଲ ଏ ବେନୁ ପାଗଳା ହାତରୁ ନିଅ ହେ ଜଗନ୍ନାଥ ହାତ ବଢ଼େଇକିରି ତମ ହାତ ବଢ଼େଇ ଦିଅ ତମ ଗୋଡ଼ ବଢ଼େଇ ଦିଅ 22 ବାତରୁ ଗଡ଼ି ଆସ ମୋ ହାତରୁ ଟିକେ ନେଇଯାଅ ଏ ଭକ୍ତକୁ ଟିକେ କୁଣ୍ଢେଇ ପକାଅ ଏ ଭକ୍ତକୁ ଟିକେ ପ୍ରଚାର କର ଏ ଭକ୍ତକୁ ଟିକେ ତମ ପାଖରେ ଶରଣ ଦିଅ ହେ ଜଗନ୍ନାଥ ମୋ ବଡ଼ ଠାକୁର ମୋ ମା ସୁଭଦ୍ରା ମା ବିମଳା ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ପୁରୀ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର କଳଙ୍କି ଜଗନ୍ନାଥ ଛତିଆ।